जिसलै इन्नी गल्ल आखी ना, ते संत कबीर रोई पे, "हे भगवान, अग्गें निं दुनिया जीन देनी। अग्गें दुनिया ताने मारदी, बड़ा राम राम जपदे। भगवान, जे अज्ज मेरी पत्नी दी तुसें लाज नेईं रक्खी, ते मेरा कक्ख निं जाना, तेरे नां गी कलंक लग्गी जाना।" भगवान अग्गें सच्ची प्रार्थना कीती। माता लोई केह् आखा दी? हून बाणिया कन्नै वचन करी आई दी ऐ, न्हेरा होई गेआ, दूर जाना, गलियें चिक्कड़ ऐ, बरखा पवा दी ऐ, कि'यां जाना? केह् आखा दी? ओ नीर पेआ बरसे बाणिया, ते बदल पेआ गरजे, अज्ज बचने दा झूठी होई बाणिया वे मेरे संत आखदे, कबीर आखा दा, "चिंता निं कर, तुगी बचने दा झूठी निं होन दिंदा। लेई जा मेरे कनाड़े, तुगी बाणिया दे घर छोड़ी जन्ना।" बड़ी बरखा पवा। जि'यां माता लोई गी कबीर ने कनाड़े चुक्केआ, भगवान छतरी फड़ी आई कि कुतै बरखा दी कनी निं इं'दे उप्पर पेई जा। भगवान ने उप्पर छतरी लाई दित्ती, कन्नै कन्नै चला भगवान। ओ भगत कबीर जी ने चुक्केआ कनाड़े, भगत कबीर जी ने चुक्केआ कनाड़े, ते प्रभु राम ने छतरी लाई बाणिया वे मेरे संत। जिसलै बाणिया दे घर पुज्जे, भगत कबीर बाहर खड़ोते ते लोई ने कुंडा ठनकाया। "जा लोई, तू वचन पूरा कर, मैं बाहर आऊं।" तो आखदे, भगत कबीर जी बाहर खड़ोते ते लोई ने कुंडा ठनकाया बाणिया वे मेरे संत। ओ बाणिया दे मैह्लां बिच पुज्जी लोई, ओ बाणिया दे मैह्लां बिच पुज्जी लोई, ते बाणिया सेज बछाई बाणिया वे मेरे संत। बाणिया दौड़दा आया, दिक्खेआ बाहर इन्नी मूसलाधार बरखा, गलियें गोडे गोडे चिक्कड़, एह्दे पैरें बी निं सिज्जे दे, कुतै मिट्टी लग्गी दी, ना कोई उप्परा कपड़े गिल्ले, ना सिर गिल्ला, एह्दा बाल बी सुक्के। एड्डी दूरा एह् सुक्कम सुक्की कि'यां आई गेई? बाणिया र्हान होई, केह् पुच्छा दा? ओ बाल बी सुक्के लोइये ते तेरे पैर बी सुक्के, किस बिध सुखी आई लोइये नी तेरे भौं। केह् आखा दे? पैर बी सुक्के, तेरे बाल बी सुक्के, कि'यां सुक्की आई? गलियें च इन्ना चिक्कड़। पर सच्च दस्स, तेरे कु'न परौह्ने आए दे? इन्ना तेरा चेहरे पर रूहानियत, इन्नी खुशी तेरे चेहरे पर, बिल्कुल डर नहीं, भै नहीं। तो माता लोई केह् आखा दी, कि'यां आए मेरे संत? कि'यां आई मैं तेरे घर? ओ पति मेरे दीने चुक्केआ कनाड़े, पति मेरे दीने चुक्केआ कनाड़े, ते प्रभु राम ने सदने, लाई बाणिया में मेरे संत। कि'यां आई मैं? उप्परा बी सुक्की गेइयां कि बंसी आह्ले ने सतली फड़ी दी ही, पैरें दा कि'यां सुक्कियां? कि पति ने कनाड़े चुक्के दा हा। और चेहरे मेरे पर खुशी केह् ऐ कि संत नहीं, ओह् भगवान आए दे तेरे घर, ओह् मेरे अंदर बस्सी गे। उं'दे ख्याल च बी डुब्बी दी आं, उं'दी याद बिच मैं खोई दी आं, तां मिगी अपनी सुध बुध नहीं ऐ। तो केह् आखा दा बाणिया? आखा दा, "कुत्थै तेरा पति?" आखा दे, "ओह् बाहर तेरी ड्यूटी पर बैठे दा।" जिसलै कुंडा खोलेआ, दिक्खेआ ते कबीर बाहर बैठे। आखा दा, "धन्न ऐ कबीर, एह् बंदा नहीं ऐ, एह् रब्ब ऐ।" फटोफट ओह्दे पैरें दी मिट्टी चुक्कियै मूंहा गी मला दा। माता लोई दे पैरें दी मिट्टी चुक्कियै मूंहा गी मला दा। भगवान ने करी ओड़ेआ, पाप खत्म होई गे। केह् आखा दा, "मी तेरा धर्मा दा बच्चा ते तू मेरी धर्मा दी मां। जि'यां तेरे संत आए दे, इ'यां मेरे बी औने चाहिदे। मैं बी संतें दी सेवा करनी ऐ।" केह् आखा दा, "ओ सिर तू पग ला के बाणिया, पैरां विच ढै पेआ।" पग तुआरी ते लोई दे चरणें धरी ओड़ी। सिर तू पग लाई के बाणिया, पैरां विच ढै पेआ, ते मैं बचड़ा तू माई माए नी मेरे औने। केह् आखा दा बाणिया कि कि'यां औंदे संत घर, मिगी बी जाच दस्स। इ'यां तेरे रोज औंदे, इ'यां मेरे बी रोज औंदे। ते माता लोई आखा दी, जे तू संतें कन्नै दोस्ती पानी, इ'यां मी पाई दी ते कि'यां औंदे? ओ झूठ ना बोली बाणिया ते पूरा तोली, झूठ ना बोली बाणिया ते पूरा तोली, पास कु दियां लाई बाणिया में तेरे संग। आखा दी कि झूठ नहीं बोलेआ ते पूरा तोलेआ, पास कु तुआरी ओड़ेआ, तेरे भी रब संत भेजा करे। भेजदा ते रब ऐ, अपनी बहादरी नहीं। रब्ब गै घरा दा म्हौल बनाए ते संत औंदे। हून इक बंदे दा मन होवे संतें गी सद्दने दा ते बाकी आह्ले नैह्रियां कड्ढन ते कुत्थै होंदे? रब्ब म्हौल, परमात्मा। तां आखा दी कि सच्च कपट कड्ढी ओड़ मना चों, हेरा फेरी ठगी के सुट्टी ओड़। आखा दा, "ठीक ऐ मां, जो तू आखगी मैं करंग, पर मेरे बी संत औने चाहिदे, मिगी एह् आशीर्वाद देई।" ते केह् आखा दी? "ओ झूठ ना बोलंगा मां, ते पूरा तोलंगा, पास को देंगा लाई माए नी, मेरे औंगे परौह्ने।" लास्ट बंद च केह् आखदी माता लोई ने संतें गी बुलाना। ओ राम राम कहना बाणिया, ते सदा सच बोलना। ओ राम राम कहना बाणिया, ते सदा सच बोलना। सब दा करेआ भला बाणिया, वे तेरे औंगे परौह्ने। इस तरीके कन्नै माता लोई ने रब्ब पाया। आओ, लास्ट निक्का जेहा भजन गाने आं ते आरती।